देखा था वो बोतल काटो सोच लोग रील बनाते हैं इंस्टा पर ट्रेंड हो खब हमारा आईडी के नाम तोनी के याद है ना भरत सिंह नेहा सिंह पगलियस छिना गएंगी तोनी के ढेर ज्यादा फॉलोअर हमार बा गुलीज बनानी को गाना पो अरे नीचे वाला नोचता भतार खोरो कोचता नीचे वाला नोचता भतार खोरो कोचता लाइक का दस रे रारी एक और गाना है अरे हौ वाला फील दो थोड़ी धोखे छील दो अरे हौ वाला फील दो थोड़ी धोखे छील दो मिलल बा मिजाज नहीं हौ वाला फील दो कितना सुगर मुंह बा इहो मुँह देख के तो लाइक कर दो सब तो कटी सोतिया मिलियन में जाई पैसा खूब कमाए छाप छाप फूल है गुबार का सुगंध लीजिए फूल है गुबार का सुगंध लीजिए लड़की हूँ गंभीर का मेरा वीडियो को शेयर कर दीजिए नहीं टिले सिनार बाईसरी गौरी का ना गादी बढ़िया कौन हो जी व्हाट इज कोलाबेरी दिस तोर भतार ये हरो गाय जे मतलब भतरा है मैं हूँ और मैं ब्लू साड़ी पहना हूँ आप लोग मेरे वीडियो को लाइक करो कमेंट करो ये बड़ी पदाकर है पियाकर है पर्दा है जितने उतने पीता है आप सभी को कैसा पति चाहिए कमेंट में जरूर बताओ खाली रीले बनवे के कुछ पैसा जहाँ चिल्लाए तो ना सिने बनाएंगे जी पैसा कमाएंगे तुमको कहा है पैसा कमाए कि पैसा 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 कुमार तोरी का जन्म बस छिनरा हम बहुत गांव से उड़हर के आयल हई भगनी पुरानी बियाह शादी बोले भगनी पुरानी किस्म बाल में सिस्टम रखले बड़े फूल कुमार फूल फोटो खींचते हैं ना अपने पसंद में जो पहले खाना ले खाना रील वाली से तो हम तबाह हो गए जिंदगी झंड हो गई देख रहे रारी किस लगते जा आ ये सब के होई हो देखो ये तो पागल बोल देखो गया कैसा दिख रहा हूँ देख लो हमरो के पगला दी ए भाई रील वाली से दूर खाना ले आओ कसम खाना खाए वाला मैं आज वो रील बनाऊंगा कल खाना बनाऊंगा कल खाना बनाएगा हाँ आज रील बनाएंगे तंबू ने खैले मर जाए तू खा चाहे न खा तू मरो चाहे जियो तो उसका मत बोल और उसमें क्या मतलब तो तोर बाजी काहे के बियाह कोले हमरा से बता तो हाँ बियाह मस्त तोरस नहीं ना भइल हो हई कहाँ से झमका उतर रो निहर के हो नैहर का हो हो आ हई कहाँ से निहर के पूरा निहर के आओ दूगो लड़का बड़े फत्ता वो निहर के वो कहाँ ना कहूँ यार के आगे तोरा भाई कहाँ से तोर माई के यार के बड़ी मुँह फट भी आए भाई इसैया नैंगान सुना नंगोना में दिया में तनी दो कहाँ कहियो हमरे कहाँ जोरा में चाहे अन्हारा में सुतल रहो उरे ई एकरा में हम कुछ ई पूरा फुल डिजाइन में को दिल बा ए जोन ले आ का खाने के बनो रे गोल दबा दो बामन गोल दुखाता ना चले बानी बहुत दिन गोल दवाई रे मने मैं छिनरा हमरे के मैं कमे करवाओ तो सजैया साल बैतैया से दू गाल बे सना छिनरी एगो मरल से ते गुमना एगो रस एगो डा कोनो कत भावक बन के चुबे तो कोनो से सही चुबे दिन भर हम काम कर हई जो पहले खाना ले जो खाना नहीं बने लील बने बानी दिल बनल अच्छी ते से पेट भर जाई हमार हे करे जार गरी पगला दल तू फोन करते पापा भी फोन करी ए ओए ए का रे का मर बहु दो मरऊ मर बा फेन फुलवा हमार कितना बार मनी से मरवा दे मनी से जो कनिए से मरवाओ सुन पहले खाना ले आओ ना नहीं लाए हैं तो नहीं क्या कर रहे हैं मैं अपना रील बनाऊंगी तो रील बनेबे तोरा से बियाह कइले बनी हम तू मार बे रील बना कर ए तुम्हारा रील बनाए जाते अब छत पर रील बनाए बेजा तोरा फिर तो रियल रहन रही नु का ले सुन ले
तो रिहे रहन रहे नु हम्म फिर हम दोसर बियाह करम। ए छिनार हम बियाह करनी है बड़का बात बा हाय बोल तक गोर या मरबे तो करवा मरबे जो बियाह कर देखते कौन छिनरी आवती है कितना बियाह कर तो हमार से फसल अब हम आगन कंवर वाली बियाह कर तोरा से तोरा से सुंदर ले ले आ करे था ले आ देखिए ले ले आ ले आ है तोरे मोबाइल या पटक दे दूध में मरीन ड्राइव पे जाए हनीमून मनावे जा देखिए वो सन मरीन ड्राइव पर रोज जा छिनार कहेंगे जो पिया करा भाग जो नजर से दूर कहियो मूत के बोतलवा में भर दे पी ली है रानी जो के जो पी जो ली पियई है ओकर के अपने बापवा के परेशान बनी भाई दिल बनलस क्या करनी है तबाही मच गइल बा हमार जिंदगी कुफुत में हो गइल बा कि हम करनी तो क्या करनी बियाह करनी तो क्या करी अपन दुख वो रीले में हरान भी तावा में रोटी जर जाता रोज 2 दिन से हम उपास ही सो जाता तवा तो बढ़ले नहीं लेकिन चलता नहीं फिर दोसर बियाह कर ले अब दिखाए में करा के 2,000 years later. किने बार हो कहाँ गरे अरे लियाल बानी तो खातिर नमकीन बिस्कुट खा ले रहे ना ते दो गला पिया करवा छिनारा लागत गइल बा फ्रेश होखी का तिले का दुगो चीखत है हो आओ जल्दी ठूस ला कितना टेस्टी बने बन एमे चूरा नमकीन मोय मिला देल बन रे रारी मता रोज के को नाटक हो शादी करम बियाह कर कैसे बियाह कर लेबो हम तलाक थोड़ी दे देनो बानी देम त ना बियाह करबो ह नहीं त का मुंह बाबा तारे ढाका खानी कहाँ रे हैं क्या तोरा पोजीशन से नहीं खलोगत के हो क्या हमार मेहरा तोर का हब्रेंड कब बियाह करे रे रात में कब रात गइल तू पियल भाई की छिनरी अबे तुरंते गइल तुरंते बियाह को चले राते हो गइल कब रात गइल हम पहले ही से सेटियोलर रहनी हो जहिया ते बकबकइबे तहिया हम अपन बियाह कर लेब कुछ भी करो मैं यहीं रहूंगा छाती पर तुम्हारा दाल धरूंगा नहीं जाऊंगा घर अच्छा तो पता चल जाला 2 बेर जहाँ सुख है नी हाथ गोड़ छान के चढ़ जाए तड़कुल पर जा चढ़ मुँह हमके का मतलब तोर मरा संभाल करा करे छिनरी तो चल भाग हमारा घर से ए अधिकार हो तो नहीं हमरो बा अधिकार नहीं खे तोरा आधार कार्ड पर हमार लाम नहीं खे आ तोरा आधार कार्ड पर हमार लाम नहीं खे तो नामनी में हमार नाम बा नामनी में हमरा खतर नहीं खे खाता नहीं तो तोर घरवा दोराम बा न रे चल चल फुट जैसे फुट लड्डू है फूट जाई ना जाए तेन कहतर रहे कि जो बियाह कर ले हमारा जैसन कोनो ना मिली हमारा जैसन थोड़े बिया देख ना ले देख ले टिकधारी देख बिया ले कितना सुंदर आ बिया टिकधारी बिया मां देख ले मुंह हमा ओकर लेखा बा कुछो बिया तोरा से निमन बिया हां दू बच्चा के माई बा देख जो देख ला हारमोनिया पहन ले बिया ये तो 20 को बियाह कहले छिनरी कर कौना रे भतर काटी तब वो तो आई रहला बरात लेके उड़हार के भगा के थोड़े आइल बा भाग जैसे भाग सकत मने बे नहीं बे जाते तोर बापवास का फिंगरिया से जो भाग बुला के लेके आओ तई मारो बे तू जामल वाला पी तार के छोड़ बोल आवा तो ढाल बन के सती सही तरह हो सीता आऊ मर ढमिला तू बिन देखिए कि ना मर कर के भड़का देता नहीं मारो ना मर सोचत कर ए आई पहिले दिन आइलू हमारा के मरबो मर भी रे तो काटी छोड़ मसाल छोड़ छिना लाबे फिंगरी एक बुला के आवतई जो अपना बाप के बोला के ले जो मुझे तो या आ तर के हम ए बताओ दहेज में एकर हमर सार देले रहे
ये करा बहन के पड़ाका एती करो है हमार तू दलस ये तोर बाप दिए रे ये हाण साखिन बिया एकरा से केहू ना जीती धरन देखत नहीं कौन उनकर बाप आवता रहा आज फरियाइए आपका सपना पूरा हो गया ना? सपना पूरा तारा चलते भइलो कि हम ही कोनी अरे बबुआ ई के बिया ए प्रणाम भाई खुश रह आई हई का ए प्रणाम कर प्रणाम। ई सब का पहले बाड़े दूल्हा बाबा दूल्हा आ हई के बिया हमार मेहरा कब तू शादी कइले रे तोरा से कहत रहिनो का कि हमार बियाह बढ़िया लगी से करा देते घूम घूम के काटत रहले हो हमारा मूड़ी पर ले आके वो पगली के धो देले उ हमरा से रोज साली झगड़ा करत रहल ए बबुआ ई त तू ठीक कहले बड़ी पगली बिया अब बड़ी हमरो के गरियावत रही तो यही समझा के हम अपना मन से कॉलोनी बिया ए बबुआ देख ने माई कितना सुंदर बिया ई त बा सुंदर त बिया नजर ना लगे का नाम बा ए बबी इनका खोखा खजाना तू चुप तू बता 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 का नाम बा बता बबी अच्छा नाम है बा बबी हाँ चुनौती के डबी का का करेलू सब काम करते हैं। सुना ना वो हमर पतोहिया रहिलू पागल एकदम पागल हमर बेटा के खाहू ना ना देत रहे हम बना के खिलाएंगे। तू बनैबू ना हाँ सब काम करेगी ना हाँ सब करेंगे। कहते हमरा माई से कि बेडरूम से लेके बाथरूम तक ले सब काम करेनी कहते हर काम कर देंगे। बाथरूम जो जो किचन में काम होगा खाना वाना सब बना देंगे। सब कुछ आता हाँ सब चीज आवेला नु तोरा के अच्छा ठीक बा रे माई हां बोल सब काम से परिपूर्ण बिया तोर ना बुझे अरे गधा तो तू पहले का ना बतैला रहे तोरा से कोई अली कहत नहीं लेकिन हमार बात से ना मानत ले हमार बियाह घूम घूम के ये काटत रहल से अरे बुढ़बा हमरा तो बताइते ना एक बार दिखा देते ऐसे तो ना कर लेनु तो हम अपना मने जाके कर लेनी देख ना कितना सुंदर बिया ठीक बा तू खुश बारे नु हम खुश बानी एकदम ठीक खुश बारे तो हम खुश बारे हो पगली से तो छुटकारा पा बुनबुना तो पगली आ गई अरे बाप रे बाप वाह चिपकाता देख लो अरे चुप काहे खड़े डरता हम बड़ी नु सुना कम यार माय डियर फास्टिंग इधर आटो ए ज्यादा अंग्रेजी ना खाता बुझला अंग्रेजी छाता रहा घर में कितना लीला होता ताके पता नहीं खेंगे सब पता बा हमरा का लीला होता का बेटा बाजी बाजी पड़ा हाथ साला छिनार गोलक में हम बाप करे रारी हाँ आग लग गई काय लगल हो तमु में सारे तमु में हाँ। तारा तमु में बमु हुर हम जाना था बचपने से सारे हुरत हवा आ इतना उम्र हो गए तब बुद्धि तार फेल बा ई कौन है हमार मेहरा हाई कौन है ऊ पगली है पगली या आवते घर में इतना बढ़ियार बिल्डिंग में रहे लगला ना तो ठेला घिंचत सारे कितना हमर चूतर खियाइल बा हम ही जानत होगा जा जा ओकर से ठीक करल चूतर एगो बात कही या तारा चूतर में कबूतर बांध देले हाँ सारे चूतर बांध दे। चलाए बा तू हाथ काहे ना चलाई बो जइयो देख तारा माई नौटंकी करत रहा उसे ना बुझात रहे करे जा। हाँ बेटा के सुखा लग खैला भी नहीं खाए खाते ना देवत रहे हेंगा नियन तो तू हो गइल बालू आ सारे इहो बेंगा नियन हो गइल बा हम टेंगा नियन हो गइल बा हाथ हाँ सुबह सुबह बोला बोला है केतना हमर दिल के टुकड़ी दिन रात खाना हमके पूछत रहे पानी पूछत रहे जा ना जा तो उहे बनावेले त खा ओकरे के लेके जुड़ा जा जाई से जा कहियो हमरा खाए खातिर देला सब कहियो डर जा रन माई तो हम लूर लक्षण बा ना दा देखा ता कितना बढ़िया हमर चाल ऐसन बहू आइल भैया जतने ई पूरा सुगर बिया ओतने नागिन बिया डस देही जा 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 ओकरे के लेके रहो जा हम बाप है कुल देला हम बाप देला तोर माई देला ह तोर माई हई तोरा बाप के बनल हो हम तोरा बाप के हो बोल ओ आओ ए बबुआ रे हम तोहर साथ बनी ए माई हमार डाले ए बुढ़वा के मार एकरा छोड़ नहीं कुछ बा हमरा आगे एकरा देख ले रे बुढ़ा हमर कौन विटामिन देला अपना में से की मोटा गल माई तार चूस गई देख ले हमार माई के देख लो तारा छाती पर चढ़े न एगो बाती तारे के हाँ बाबू
अरे अब बोले कहता नहीं के जैसे आइल बे वैसे पहुंचा देवे के बा। एकरा के रोन ना जाई। अरे बाबू जो कन्या के लेके जो अंदर जो ई सब के रखे दे। चल ना इतने चल पागल बड़ा सेठ आगल बुढ़ारी में बस। ये तो पगली बढ़ले ते लेके जो हम इनका उपाय कर ले जो बढ़िया नहीं मानेगी तो नहीं जेबे ना जाई ई रही घरे में बता थे जैसे वो रही ना वैसे ही हो रही। तो जाए करे के लेके जुड़ा रोवा जब रो। हमार सास में जे कर दे मारा जान तार पति देव कुछ ना दूंगा तो मुंह पे मुंह कंट्रोल कनी बेटा देखा तो हर एकरा तार मती मरा संजन गया। आई, मती मरा गया है। हाँ तो जा तार मोती मोर लबी है बस हाय ये सुअरी कहीं की तोरे में सुअरी ते सुअर है तो एक नाम का फुअरी है ठीक बा फुहर ये तो यही से ना ठीक ठाक हम बिया मैं घर द्वार में तो पूरा जा जगह जा ओकरे के लेके रहो ना मनबे ना मने पक्का ना पाका मनबे। ना मने एकरे के लेके रहो हम जे ठीक है हम जे जा माई अब बेटा आऊ बाइल वाली ना राम सुन ठीक है जाओ जा यही में ना बुढ़ा जा मारा बंटवारा हो यही जिंगे ले खड़े खड़े देखा था मर बेटा हाँ मर ना और का हमारा के छुबे चल भागे जा भाग हमार बियाह कल हमरा से भाग। तो ससुर लगा रे का ऐसा का वाले वाली ऐसा कैसे रहूंगा जी मेरा भरल जवानी में अकेला रहूंगी ई कुल का कहत हौ नहीं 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 शोभा नहीं खे दे तो मैं सुभाष करने खेदे तो का हमस मांगो उन्हें खेदे तो हम देब यही रहन पर हमार लइका बियाह कइले बा ई रान पर साथ दे तो रछन रो तो हर माई के क्रिया यही से तो के रखत है हां कौनो बात ना सुना ना जाइया हमके टिकला अपना से हाय देख का बा एगो हाथा को अपन साड़ी उतारम तारा के बानम आ चालू कर दे पंखा ऐसन बात बा जौन कहत हौ ना तहार माइयो के जे बोला दे तू हम बोला दे तुम्हें इतना प्यार करेंगे कि हर बुढ़ावा ने हवा देख के जरेंगे ये बड़ा लागत है ना कि मार ले ले भाई एकर कंप्यूटर नहीं ए भाई लोग देख लो बियाह शादी जोन हो नो हां बड़ा सोच समझ के कोल्ला के काम बा आहा आ सबसे ध्यान देवे के बा जाति पर हां ठीक नो अच्छा नहीं तो 10 गो लोहार हाँ। आ एगो कम कर बात जाई 4 गजन हो जाई तोरे माई के कम कर घटा दे देखल नो कितना बोलती है पगली अरे बेटा ई पगली बिया पगली नहीं आ 2 गो बिया एगो बेटा के मत करियो नहीं तो कुपुत पे परान हो जाई दोनों मर जाई भाई लोग निमन लगी तो जरूर कमेंट में बताइए ये बड़ा पिघले बा एक कंप्यूटर नियर दिमाग चला था ठीक है बेटा कोनो बात ना